दे सारियां ने। अच्छा बे, एक नाई था, अर बे उसका नाम था मोना। अर उसने ना हंसी मजाक चुटकुले ये कहण का शौक था। अर राजा के दरबार में जाया करदा। उड़े बे हंसी मजाक करे जांदा, अर राजा ने हंसा देंदा और दरबार में कोए हंसी मजाक की कह देंदा, मतलब मजाक का माहौल रख्या करदा। अर बे घर में ब्योंत इसा था, अक जो करे मूसे कुल्लाबादी करे, घर में ब्योंत था ले। अर वो जाण पहचान बड़े बड़े आदमियां गेल रखे। हाँ, इसी कारण जाणे थे। हाँ, तो एक दिन उसके घर आली बोली, अक तो तेरे बड़े बड़े आदमियां गेल जाण पहचान है, फिर किमे कमा के भी लिया कर, बिना कमाए के काम चाल है ये निरे हंसी मजाक काम है। थोड़ा बहुत किमे काम धंधा करके कमा ल्याया कर। बोला, बात तो तू भी ठीक कह है। बोला, ले तड़के देखूंगा। पानी पीना। अ तो वो दे दिया। अ तो बेबे, राजा का तो बढ़िया टाइम पास हो रहा। क्यों हंसी मजाक करने वाला तो बे कोई कोई आदमी होवे है, सारे दरबार में रौनक थी। हाँ, तो अगले दिन गया नाई। हाँ, तो हंसी मजाक करके फिर भी जिसी पहले उस नाई के मुंह पर रौनक थी ना, उस दिन वा रौनक कोनी थी उसके मुंह पर। वा बात खटके। हाँ। हाँ, तो राजा समझ गया, न्यू बोला, मोने, आज तो भाई के मन किमे बात सै। बोला, बात है। फिर बोला, क्या करूं? ये बोला, ज्यूकर आप तो राजा हो, बड़े बड़े आदमी हो, तो बड़े बड़े आदमियां की तो न्यारी न्यारी बात है। बोला, आपकी गेल के राणी किमे टोटे की बतलावेगी? बोला, मेरे तो इतने जाए पाछे वा घर आली किमे टोटे की बतलावे, न्यू कह रपिये कमा ल्या, तो बात तो धन की है। हाँ, तो बोला, फिर तेरा धन चाहिए? बोला, दे दे, धन का ही रोला है। बोला, मैं तो छोटा ही आदमी हूँ। और वा उसके घर आली भी न्यू कहा करदी, जब तू राजा धोरे जा, बड़े बड़े आदमियां गेल तेरी जान पहचान, थोड़ा बहुत ले क्यों नहीं आंदा? वो न्यू कहंदा, फिर मैं जाहूँ तो मांगण थोड़ा जाहूँ, मांगण तै तो बे मेरा रुतबा घट जाएगा। अर बे उस दिन बे बात चला दी राजा ने, तो कह दिया, भई दे दो। हाँ, तो बेबे राजा ने एक अपने सैनिक तै कह दिया, भाई 200 रुपये ले, 200 रुपये ल्या के दे दे। हाँ, तो बेबे उसने है ना, उसने 200 रुपये ल्या के दे दिए। अर दे पाछे राजा न्यू बोला, अरे तेरे अंदर तो है ना, या हंसी मजाकां की इसी करामात सै, तू तो कितने रुपये कमा सके है। अर तो न्यू बोला, बात इसी है जी, 200 रुपये अपने उल्टे ले लो। जब करामात है, करामात तै कमा लूंगा, फिर बोला मैं आपके बिल्लू कोनी, शान कोनी ओटूं मैं। तब उसके दे के 200 रुपये और चल पड़ा। आ गया घरां, न्यू बोला, करामात तै कमाऊंगा इब। हाँ, तब आया तो वा घर आली बोली, ले आया आज कुछ कमा के? न्यू बोला, कुछ नहीं, दिए थे राजा ने 200 रुपये। बोला, फिर राजा न्यू बोला, अरे तेरे में जब इतनी करामात रही तो तू तो करामात तै ही कमा सके है। बोला, फिर मन्ने वो 200 रुपये उसके उल्टे दे दिए। बोला, शान कोन ओटूं, अपनी करामात तै ही कमाऊंगा। आ गया। और न्यू बोला, ले मैं तो जाहूँ, और मेरी तू 10-20 दिन बाट ना देखिए। बोला, ठीक है। तो बेबे चला गया। चला गया तो राजा का के जी लागे बेबे, राजा की तो मौज हो रही थी। रोज रोज हंसी मजाक करे तो राजा का के जी लागे। तो पहले दिन कोन्या गया। हाँ, तो राजा ने सोच्या, आज क्यों नहीं आया रे मोना? हाँ, तो राजा ने पहले तो वजीर भेज्या। बोला, रे जा घरां पूछ कै आ भाई क्यों नहीं आया? हाँ, तो घरां जाके पूछण लग गया। बोला, कित गया मोना? बोला, जी वो तो बता के ना गया, our new कह था करामात तै कमा के ले आऊंगा। बोला, अच्छा। बेबे दूसरे दिन फिर अपना दरोगा भेज्या। बोला, रे जा पूछ कै आ भाई, मोना आया नहीं। हाँ, तब गया घरां, बोला, जी कित गया मोना? बोला, जी हमने तो बता के ना गया, बेरा ना कित मर गया जाके। फिर बेबे तीसरे दिन राजा आप गया। बोला, जी मोना कित गया? बोला, जी हमने तो बता के नहीं जा रहा, न्यू ना बेरा कित गया। बोला, फिर भी बता तो दो किमे ढूंढांगे, किते कुछ करांगे। बोला, जी बता के ना जा रहा। हाँ, तो बेबे राजा ने तो उसकी रोज याद आवे। फिर न्यू राजा था बे, उन्हें तो और भी काम धाम थे। 10-20 दिन पाछे थोड़ी भूल सी पड़ गई। तब भूल सी पड़ गई, तो एक दिन है ना, जो राजा का दरबार था ना, उस तै थोड़ी आगे चल के एक मंदिर था। और उस मंदिर धोरे एक रतनी नाम की औरत रहा करदी। अर वा औरत बेबे घणा करम धर्म में विश्वास राख्या करदी, मंदिर में पूजा पाठ सब कुछ करया करदी। हाँ, तो एक दिन के करया इस मोहने नै, रात नै है ना, एक तो रेडुआ, और पहले रेडुए नी होया करते, रेडू, एक तो रेडू ले लिया। अर बेबे उसमें सींग सांग ला के अर यमराज जिसा भेष बना लिया। अर उसमें बैठ के अर ठीक रात 12 बजे थोड़ा मंदिर धोरै आ गया। अर मंदिर धोरै वा रतनी नाम की औरत थी अपणा। हाँ, तो उसने बोला, "रतनी, सुरग में चालण का टेम हो गया तेरा तै।" मैं उन्हें भी न्यू सोचा, सचमुच में यू तो यमराज आ गया। न्यू बोली, "मैं तो राम के नाम न्यू वाली थी, मन्ने भगवान सुरग में ले जावे, अर मैं तो चालण खातर तैयार हूँ।" बोला, "ले चाल।" न्यू बोला, "न्यू नी, तेरा इब कर्म कांड रह रहा है, तन्ने आड़े है ना इसमें मंदिर में मांग मांग के खाया है। अत इब तेरे धोरै रुपये कितने हैं?" बोला, "500 रुपये।" बोला, "न्यू करिए, 500 का है ना, इसमें तो 250 रुपया का तो तड़के, मतलब, गुड़, बूरा, घी लाकर हलवा बना के जो मंदिर में आवे उसने खुआ दिए। और जो तेरे धोरै 250 रुपये बच गए ना, वह जो तेरा नगरी में ना गरीब हो ना, हंसी मजाक आला, उसका घरां पहुंचा दिए।" न्यू बोली, "मेरा में तो मोहन नाई का घर है," बोला, "गरीब तै।" बोला, "फिर उसका पहुंचा दिए।" तबे उस, अर बोला, "फिर तेरा टाइम पूरा हो जाएगा, मैं फिर कल 12 बजे आऊंगा और मन्ने पीली पट्टी आँख्यां के बांधे पाइए, मैं ले चलूंगा, सीधे स्वर्ग में जाएगी।" बे अगला दिन तबे बुढ़िया ने वो जो 250 रुपये का था अपना आटा और वो हलवे का सामान लेकर हलवा बनाकर बेबे मंदिर में अपना ला दिया बेचारी ने भंडारा। और 250 रुपया उस मोहन नाई का घरां पहुंचाया ही। हाँ, ले बेबे। और फिर वो जो राजा का बादशाह था ना, उसने सोचा, "अरे, आज वो रतनी ने तो मंदिर में भंडारा ला रख्या, क्यां का ला रख्या है?" हो गया। बोला, "रतनी क्यां का भंडारा ला रही है?" बोला, "कल यमराज आया था और न्यू कह था, तो आधे तो जो गरीब है ना, हंसी मखौल आला आदमी है, उसका घरां पहुंचा दे। और आधे रुपया का तू भंडारा ला दे।" और बोला, "फिर मन्ने तो स्वर्ग में जाना है।" बोला, "मन्ने तो न्यू करया।" वो बोला, न्यू बोला, "अक रतनी तू स्वर्ग में जागी ना, तो मेरी भी बात कर लेना।" वा न्यू बोली, "ले आज करूंगी, 12 बजे आवेगा।" हाँ, तो बेबे, वो तो ठीक अगला दिन 12 बजे आया और वा तो अपनी पीली पट्टी आँख्यां के बांधे बैठी। न्यू बोला, "रतनी चाल हो ले तैयार है।" न्यू बोली, "तैयार के हो ल्यूं, एक वो बादशाह है, बादशाह है राजा का, और वो भी न्यू कह था, मेरी भी बात कर ली, और बढ़िया आदमी है, उसने भी ले चालना है।" न्यू बोला, "तन्ने और तेरा एकला चालण ने जी नहीं कर रहा?" बोला, "एकली के, वो बढ़िया आदमी है।" बोला, "ले तो उसकी भी कर ले।" तब वो बादशाह आ रहा था। न्यू बोला, "तेरे धोरै की?" बोला, "तेरे कर्म कांड रह रहे हैं।" बोला, "कितने रुपये हैं?" बोला, "1000 रुपये।" बोला, "न्यू कर, 1000 में तो 500 रुपया का तो तड़का भंडारा कर दे मंदिर में, और 500 रुपया जो तेरे नगरी में गरीब और हंसी मखौल आला आदमी हो ना, उसने दिया।" बोला, "मोहन नाई का है घर तो।" बोला, "फिर 500 तो उनका दिया और 500 का भंडारा कर दे।" हाँ। तो बे अगला दिन वो बादशाह भी अपना न्यू कर रहा, 500 का तो मंदिर में भंडारा, फिर 500 रुपये मोहन नाई का घरां पहुंचा दिए। अरे वे सांझ ने न्यू बोला, "ले आज तो स्वर्ग में चालांगे।" स्वर्ग में जान की तो बेबे सब ने इच्छा हुआ है। फिर उन वजीर था न जो, वो वजीर ने सोचा, "आज तो ना तो रतनी दिखदी, ना बादशाह दिखदा।" वो भी गया बे मंदिर में, मंदिर में तो अपना चाल रहा उनका भंडारा। जाके वजीर ने पूछा, "अरे के करो हो?" बोला, "भाई काल यमराज आया था और हम तो आज 12 बजे रतनी भी मैं भी दोनों जावां हां, और ज्यांतै अपना ये भंडारा कर दिया।" न्यू बोला, "अरे मेरी भी बात कर लो ना, मैं भी चाल पड़ूंगा।" बोला, "भाई पूछना पड़ेगा।" बोला, "ना भाई, मैं क्या करूंगा, जब तू चला जाएगा तो मैं क्या करूंगा?" बोला, "ले ठीक है।" बे वो तो अगला दिन ठीक रात ने 12 बजे फेर अपने उसे रेड़ू पै आया। आया तो न्यू बोला, "हाँ, चल," बोला, "रतनी हो ले तैयार है, बादशाह भी।" और वह बेचारे पीली पट्टी बांधे बैठे। न्यू बोले, "ना यमराज, एक बात और मान ले।" बोला, "के?" बोला, "यू वजीर न्यू कह मैं एकला रह जाऊंगा, इसने और ले चाल।" बोला, "थाम सब ने ना बताया करो," बोला, "के मन्ने सारे ले जाने पड़ोगे?" बोला, "ना, इस वजीर की बात कर लो।" हाँ, तब फिर वो वजीर पूछा, बोला, आपके भी कर्म कांड बाकी हैं। बोला, के करना पड़ेगा? बोला, कितने पैसे हैं? बोला, 2000। बोला, 2000 में तू न्यू कर, तड़कै 1000 रुपया का तो भंडारा कर दे, अर 1000 रुपये जो हांसी में खोलना वाला गरीब आदमी है, उसके घरां पहुंचा दे। हाँ, तब अगले दिन वो भी 1000 रुपया तो मोहन नाई के घरां दिया है। 1000 रुपया का भंडारा कर दिया। हाँ। अरे, तब फेर रह गया राजा। राजा ने सोचा, आज तो ना तो वजीर दिखदा, ना बादशाह दिखदा, ना महारथनी दिखदी, मंदिर में न्यू कहाँ भंडारा चाल रहा। राजा तक बात पहुंच गई। तो राजा ने सोचा, ले आज मैं भी देख के आऊं हूँ। हाँ, तब राजा भी पहुंच गया। राजा बोला, अरे, के कर रहे हो थाम यो? हाँ, तब वो वजीर भी बादशाह भी बोले, अक जी, आपका अर म्हारा इतना ही साथ था बस इब। है, आप तो राजा हो, आपने तो प्रजा संभालनी पड़ेगी। अर हम तो इब स्वर्ग में जां हां, बोला रतनी ने बात कर रखी है, रतनी भी बोला दोनों हम। आए राजा ने सोचा, आड़ै तो भतेरा राज कर लिया, तू भी चल, तू क्यों पाछै रहवै है? तो राजा बोला, अरे फिर मेरी भी बात कर लो ना। बोला, देख, आज रात ने 12 बजे आओगा, जब बात करनी पड़ेगी। तबे वहां तो तीनों बैठे, फेर आया तो यमराज का रूप धारण करके फेर आया। बोला, चलो भाई, विमान आ गया है। बोला, जी, आपका हाथ जोड़ के प्रार्थना है। बोला, हम इस राजा के इतने दिन तो नौकरी करां, फिर इब राजा की बात क्यूकर टालां? इस राजा की और बात कर लो, और हम किसे की नहीं कहवां। बोला, रे, सारे चालना पड़ेगा के इसा? बोला, थाम सब, बोला, सब नै ना फैलाओ थाम, सब नै ना फैलाओ, बोला, या बात। बोला, ना, बस राजा की और बात कर लो। बोला, ले ठीक है। तब वो राजा बुलाया, बोला, जी, आपके भी कर्म कांड बाकी हैं। बोला, आप धोरै कितने? बोला, भाई, मेरे धोरै तो 4000 रुपये हैं। बोला, 4000 में तो 2000 का तो भंडारा ला दे, और 2000 रुपये जो गरीब हों तेरी नगरी में, हांसी में खोलना वाला जो उसकै दिया। बे वा रतनी जब न्यू कह दे, मोहन नाई कै दिया। बे मोहन नाई कै 2000 रुपये दिया अर 2000 का भंडारा ला दिया। और बेबे, हाँ, गाम में बेबे सब नै अपना बढ़िया खाणा मिला, मौज हो रही। अर बे अगला दिन में तो रतनी भी अर वजीर भी अर बादशाह भी अर राजा भी, चारों जने पीली पट्टी बांधे र बैठे मंदिर में। और आ गया वो तो अपने 12 बजे, न्यू बोला, चलो इब तैयार है। बेबे चारों अपने बैठ लिए उसके रेड़ू में। हाँ, तो चालण लग गया। चाल्या तो बेबे वो है ना ही बाखलियां में हलदा टहलदा चाल्या होता, उनके तो पेट तक का भी पानी हल गया। न्यू बोला, अरे यमराज, के कती मारेगा, माड़ा आराम आराम तै ले चाल। बोला, गड्ढा में, गड्ढा में ना, गड्ढा में बोला घणे वो लग हैं। तो न्यू बोला, भाई, यू विमान है और यू परम धाम में जागा, तो इसमें तो उछलदे चालांगे। बोला, ले भाई, जो कर ले, चाल, चाल। हाँ, तो बेबे जाकर एक कोल्हू था, और उस कोल्हू का है ना, उनका रस्सा बांध दिया। उस जो उनका विमान था, उस रेड़ू का रस्सा कोल्हू का बांध दिया। अर बेबे वो तो गया, अपना ठा गया पां तड़के 4 बजे ही, और वो आँख्यां का पट्टी बांधे बैठ, आँख्यां का पट्टी बांध रहे, अर रेड़ू के कोल्हू गरड़ गरड़ चाल रहे, और वो विमान भी उनका गरड़ गरड़ चाल रहे। हाँ, तो किसे ने ना तड़के देख लिया, रे, यू के राजा, यू तो राजा की शक्ल का दिखे, यू वजीर की शक्ल का, यू बादशाह की शक्ल का, या रतनी, ये न्यू क्यूकर घूमे है? हाँ, तबे उसने आके अर पूछ्या, अक महाराज, आज यू के चक्कर है? बोले, आँख्यां का पट्टी बंध रे, यू कोल्हू गेल घूमण लाग रे। बोले, कोल्हू गेल? बोले, हाँ। बोले, आराम ने तो नी सोचा, यमराज घुमाण लाग रे। हम सरग में आ लिए। सरग में आ लिए। हाँ, तबे उस आदमी ने ना उनके सारयां की पट्टी खोल ली। खोल के देखा तो फिर मतलब कोल्हू के बांध रहे, के रो कोल्हू चाल रहा, गरड़ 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 चाल। न्यू बोला, और हाँ, एक और न्यू बोला, सिर के बाल कटा लियो। चारों के बे सिर के बाल कटवा रखे। अर तो राजा तड़कला हुई शर्मांदा बेबे चाल कर एक पेड़ तले बैठ गया। तो पेड़ तले बैठा बेबे मोना नाई आवा आगे तो। हाँ, तो बोला, अक राजा आज न्यू क्यूकर? बैठे हो? बोल्या, अरे के बैठे, आज तो किसे तै बताण की बोल्या बात तो कोन्या। बोल्या, के बात है? बोल्या, भाई, शर्म भी आवे, आज तो बोल्या म्हारी गेल न्यू न्यू बणगी। बोल्या, फिर अरे बोल्या, तू क्यूकर आ गया मोन्ने? तेरी बहू तो न्यू कह थी तू मर गया। बोल्या, जब मैं मर जांदा तो थामने सुरग में कौन पहुंचावो? बोल्या, ना तू आ था वो। बोल्या, फिर करामात तै तो रुपया न्यू ए कमाया जाया करे, मैं तो करामात तै रुपया कमा, मैं तो बोल्या करामात तै रुपया कमाया जा है भाई, आपने कही थी। बोल्या, करामात तै रुपया कमा ले भाई, मन्ने तो करामात तै कमाया। तो मैं कई बार हंसी मजाक का में ना, ये भी बात हो जाया करे। हंसिया में सनगढ़ नहीं ना बस्या करे। वो कहा नहीं करते, हंसिया हंसिया में सनगढ़ हो गया, वो सनगढ़ नहीं ना बस्या होगा। हाँ। अरे, तो भैया हंसी मजाक की बात सै और के। अरे हंसी मखौल, पहले के लोग आप हंसी मजाक उठाया करते। उठाया करते। उठाया करते। और उठाया करते तो करा करते। लोगां में फिर टेंशन कोन होया करते। म्हारा काका था एक। बीच वाला काका था मेरा। वो मेरी काकी है ना।